जय जगन्नाथ भाई माने आपण माने केमती अछंती। आज चलतु चिकेन तरकारी बनैवा। प्रथम कड़ई गरम हो जाइछि, सेथिरे सोरिष तेल दबा। मु 1 केजी चिकेन आनिछि, सेथिमें 200 ग्राम सोरिष तेल दउछि। एबे तेल गरम हो जाइछि। एबे कटा होइतिबा पियाज को दबा एवं पियाज लाल होला पर्यंत अपेक्षा करिया। चिकेन पई मु मसाला प्रिपेयर कर दीछि। सेथिरे गोटे पियाज, अदा, रसुण एवं जीरा दे ताको ग्राइंडिंग कर दीछि। पियाज को मझिरे मझिरे टिके चलौथुबा। एबे देखंतु पियाज टिके लाली लाली हो जाइछि। एबे आमे सेथिरे ग्राइंडिंग कराइथिबा मसाला को दबा। एबे सेथिरे लूण 3 चामच, हलदी 2 चामच और लंका गुंड 2 चामच दबा। मसला लाल हला पर्यंत ताकू कसिबा।